पुदीना पुदीना। भौजी ई बताओ ई तू पुदीना बेचतारू की कुछ और ही बेचतारू? समझ रहे हो ना? आय मने ई तहर कमर देख के मने क्यों का समझी आय पुदीना ये तरह बेचल जाला आ कि हे तरह बेचल जाला, मने तू का बेचे के चाहतारू ई बताओ तू पहले। अब हम तो के कुछ कहब ना, अभी जे देखे वाला बा जे सुने वाला उहे बताई कि तू का बेचे के चाहतारू। ठीक बा, तू बेचो नहीं, तू जितना मन करे बेचो, पुदीना बेचो, भंटा बेचो, लौकी बेचो, जौन मन करे तौन बेचो। ले लो पुदीना कर दे मुश्किल जीना पुदीना पुदीना। अब हे भैया के देख लो, मार हिंदी गाना पे एकदम मस्त नाचत रहे हम, आ जैसे पुदीना वाला गाना आई बस इनकरा मिर्गी उपट गए, देख लो उपट गए बस। अब कुछ नहीं के सुने के, बस पुदीना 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 पुदीना। अब हिंकरा के देख लो, इनकरा पुदीना ना मिलो तो देखो मुंह झूठ कुछ उखाड़ के बेचे लगे, लो है पुदीना लो। मैंने कहा ओह यार कितनी औसम है यार। हाँ तो लोग जानियो गइल बानू कि और कुछ बेचाओ चाहे ना बेचाओ, लेकिन पुदीना एक पहुंच तो बेचोबे करी, चाहे केहू में बेच दो। ठीक बा, अब ओकरा के मूज लेके बेच दो आ चाहे खर पतवार कुछ लेके बेच दो, अब तो बेचोबे करी। काहे से कि पुदीने के सीजन बा, बेचो सो जितना मन करे खाली पुदीने बेचो सो। ठीक बा, आ हम देखो तनी तोनी के कितना पुदीना बेच देला सो। ले लो पुदीना जाए मार दो तू नहीं, खूब मरल तू, एक के थोपी में रह दल, तनी हमरो संती दू थोपी और मारा सारा का मुंह बनावता क्या मारो। नहीं अब जाके ठीक कैल, सरऊ गांठ चियार के गिर गई, नहीं ठीक कैल, बेचा पुदीना सरऊ तू नहीं, हम रहती तो तारा गणिया पर मरती 2-3 लाख। मने हाँ तो पवन भैया गाना गा दलो, मने हे लइकवा के देख लो, ये सरवा के जंगिया पहने के ढंग ना होई, आई पुदीना बेचे लागल अब्बे से आय। नहीं बाबू यही बेचो, तू बेचो पुदीना, पढ़ाई लिखाई छोड़ दो। ठीक बा, नहीं बाबू तारा के कुछ कहेम ना, पहले जाके तू गंजी पहन लो, काहे से अंडरवियर पहनले बड़ा गंजी पहन लेबो तो जितना मन करी पुदीना बेचिए, ना तो कुछ और ही बेचा दे। ले लो पुदीना। हाँ तो भैया तो लोग के इहो बता दी कि ई जौन पुदीना गाना जौन वेब म्यूजिक से रिलीज भइल बा, आ जौन पवन सिंह जी गइल बानी, तो ये गाना के जौन ओरिजिनल पुदीना बेचे वाला जौन है भाई साहब के देखत रहो, ई सबसे पहले 2 साल पहले ई पुदीना ए तरह कोई के बेचत रहे, और ई जौन गीतकार बड़े उनके पसंद आई, चाहे जैसे भी भइल तो उ ओकरा के बढ़िया से सजा धजा के ओकरा के गीत के बढ़िया से कह के आ गवा दले, तो उ ये बार हिट भइल बा। लेकिन ओरिजिनल जौन लोग देखत तानी ई हई भैया जौन 2 साल पहले ई पुदीना यही तरह कह के बेचत रहे, रुआ लोग सुन सकत तानी, आ रुआ को ओरिजिनल दिखाई तानी कि एकदम हूबहू वही तरह यू बोलले बाड़े, आ वही तरह मने बेचलहू बाड़े, काफी लोग के पसंद भी करेला। एक दफा और निकाल ले लो पुदीना। ले लो पुदीना। ले लो पुदीना पुदीना। हाँ तो भैया ई रहल पुदीना वाला हिट गाना जौन ए बरा पूरा भोजपुरी इंडस्ट्री में से लेके हिंदी इंडस्ट्री तक ले पूरा तहलका मचल बा। तो आप लोग के ई रोस्ट वीडियो कैसा लागल आप हमें कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताएं, और अगर आपके हमारा वीडियो पसंद आई हुई तो हमारा वीडियो के लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर करें। जय हिंद, जय भारत।